तो का हाल बा भाई लो, तनी एक नज़र देख ली, ओकरा बाद हम फिर बात करतनी। ओकरा बाद देखी जबरदस्त रेलाई। सटतारू देही में सटेला जैसे रासा, लागता कि कोइले बाड़ू कवन तू नासा। उठावा से चुए उठा लाली जैसे रासा, अजबे गजब तू तो बोलो तारू भाषा। आवा राजा मिसला उठावा पकिसला। सबसे पहले रो लोगन के प्रणाम। और क्लिप देख रो लोगन समझ गए कि टुनटुन यादव और नेहा राज का कहे के चाहता लोग। नेहा राज में कहत रही कि आवर राजा मिसला उठवे पकीसला। इमे बुझात नहीं कि मिसे के का बाटे। किस ले वाली तो बुझात रहे जो उठवे पकीसला। अब मिसे वाला नहीं के बुझात कि भाई एमे का मिसे के बा। बता दे चाहते कि नेहा राज तारा के बीच रास्ता में कहीं पकड़ के कोनो रेप कर दसन तो हमें रेप करे वाला के कोनो गलती नहीं है। ठीक बा, गलती तहार बाटे। तू तो खुद कहता रू जे आवर राजा मिसला और उठवे पकीसला। तो एमे किस लेवे वाली के और मिसे वाला के गलती कहाँ से बा। एमे बारन सारे टुनटुन यादव सोच ल सरऊ। तारा के तो मारे सारे चप्पल निकाल के सरऊ तारा के बेहोश कर दे मारते मारते। तू गाना गावता रह तारे, गाना गावता रहे कि लड़का सन के लड़की सन के बिगाड़ा तारा। बार बार सारे होता जे अश्लील गाना मत गावलो। अश्लील गाना गावला से बिहार के बेटी बदनाम होता है। सन बिहार के बेटी सन के जिंदगी बर्बाद होता है। आदत ना छोड़ बस रहू तू। नेहा राज से कह देवल चाहता नहीं कि ढेर मिसवावे के मन बटे नु तो बियाह कर ला। मिसवावत रह मन भर। ठीक बा, बियाह कर ला मन भर मिसवावत रह। ना तो कोनो ध के पकड़ के जोर से मिस दी आ जोर से ओठ काट ली तो फिर ओठ काटा कहाए लगबू। और सोच ली और ज़्यादा मिसवेबू तो हेते तो हो जाई तो फिर गजने बाटे। तनी सोच समझ के गाना गावल करलो। अश्लील गाना बंद करलो, बुझा गए। अश्लील गाना गावल बंद करा ना तो टाइम टाइम पर तो हम कस के रेलते रहे। अवश्य ना रेलम अब साफ रेलना खानी ना रेलम। जम के रेलाइयो कि अब भाई लोग अश्लील गाना सुने वाला समर्थक से कह देवल चाहता नहीं कि अश्लील गाना सुनल बंद करी लो और सामाजिक गाना सुनी लो। ये अश्लील गाना गावत रहन सिर्फ अपना कमाए खातिर है। ठीक बा, और बाकी ये हमार प्रयास कैसा लागल रउआ लोगन कमेंट करके ज़रूर बताएं। और हमार चैनल के सब्सक्राइब करी और दोस्तों के साथ शेयर करी। और आई सबे मिलकर अश्लील के बंद कइल जाओ और बिहार के बचावल जाओ, भोजपुरी इंडस्ट्री के और आगे लेके चलल जाओ।